काहे दी हमरा से बतियावा ना हमार परिवार है काहे दी गहना काहे धर्मशाला काहे जा खुलल बा काहे बियाह करे के बिना कहलू माने बियाह करे के थी हमरा के माने एहसान का बड़का कर देलू उपकार कर देले बाबूजा बियाह एक दिन करल जकिन के करके नोच नोच के खाई में काहे कौन चीज तेल ह नून ह घी ह अचार ह इटिन ह टिफिन ह सब देले जात रहे ए छोड़ा जो आटा ले मिलिए में से रे रुक तो साइकिलवा लेके जाई के असई देही पर लेके उतना 50 किलो आटा को दिन ले भात खा खा के मन पिट पिचाइल बगे बरसात में भात ना निके लागेला रोटिए निके लागेला हट अच्छा जले निकल जो साइकिल के करा के दल रही रे उ ले गो रे बिजुली रे बिजुली के बनवाए के नहीं खे बिगाड़ के धए तन घर में का कइले बारे मत दी है अदौरिए बनावा ना कने बरसात में तो अदौरिए तिसौरी में खाला ले ले आइबे मोकर बक मांग मिलता सब अरे अदौरी बढ़िया लगी बनावा ना हां सुखौटा बना द अदौरिए बना द रोज तो हुए बनता ई हो बाजार पोके है ना चटले खइले बाड़ी देखो हरियर तरकारी बरसात में आदमी के टंगरी ना पड़ला देहात में काल तो दीदिया जोर भांटा ले लिए तब सब्जी खाए ए भांटा हम ना खाई ना रे दीदिया घर ले तरकारी खातर हुए घरी ये कुल आदत मत लगावे एक गांव में बाहु माने बाऊ जा ओ भले हो जा के सागा बहिन हो जा लेकिन ए जिगवा पट्टीदार में बाऊ जा ठीक बा ना काल गोला कहे कहबा के हो जाई करे छोड़ा पैसा देले बड़े आइए गोली तहर दीदी पैसा देले बड़े हां ए जती गोड़ लागत नहीं गोड़ लागत नहीं खुश रहा काजी पाऊ ठीक बानी नु हां ठीक बा पहले तो देवर रही रोज रोज आवत रही हमारा घरे चाय पी के जात रही आ देखत नहीं कि जब से हमर बहन के शादी करा देले बानी नु तब से त आवते नहीं की भूला अच्छा तो अगुवाई न तू आव जा सुगर बहन दे देले बानी नु रोरा के अरे हां आवत नहीं कहां जात नहीं जा बबुआ जाता है आटा ले सियरुआ हां मिलिया में दियल बउए त जाई देले आई अरे वो कहां जाता नहीं हम कहीं नहीं खिन जाता हम जाता नहीं तन की खेतवा देने तन घूमले आई धान देखो के जाई ओने देखो ने नु कि लुलु गाय आई रहे लुलु गाय ना लील गाय है ऊ है और घूमत ऐसन हो लेकिन धान ना चरली सर रुखर चीज नु हां थी तारा के नवाई चरले सन सब हां अच्छा जा जेबू त घर का कुछ काम बा ना सही आइल बनी अच्छा ठीक बा नु ठीक है मैं हम जा तब जो बढ़िया नु जा जा घर में जा जा नाश्ता बनाए के देले बिया बबुआ के हां उहे ले जे खत्म हो गई रहला त उहे आइल बिया लेबे अपना लइकवन के टिफिन देले भाई बनावे के हां आए तू बैठो ओदा ओदा रहला नु त कने के बबुअन के लंचवा बना के तू दे दे जोतिया हम बबुआ तरे पढ़े चल जिया सा अच्छा इहो एगो लहबारे लगा के धइली सन बियाह का करा देले बियाह एक लाद के बहिन पैसन जे अटीदार पट्टीदार रहे होते हुए दिन भर घुसौले रहले घुसा रहले घर में हम ना कहने के छोड़ जाते बियाह इहे करौले बियाह लेकिन इतिया पितिया होला बन कर दे बुचिया यही में जती रे तब ठीक बाइस नु मजे में बाइस नु ठीक है ना बानी तब मानी ना नु खूबी ना पाहू ना माने ना हां ले दे दिए बबुआ के तू खाली तनी सा ढेर ससुई के अंगवा कहला के का जरूरत रहे ओ जना कहल चाहत रहे कि हम देले बनी पास्ता बनावे के कोई सन ना होई जे देखली सा त ना आवेली चली त दोसर कोई है इसकी माना क दिहन जाए के बहिनी है जाए के हमके माईए बाप बावन त माने माना का क दिहन तू ही ना बियाह करवइले बई हमारे जा त ओहे नु ओही के तिन करवले बानी कि हमर बहिन सुख से रही जाय देगो हम त नरम घर में आइए गोनी हमर बहिनिया कम से कम राज करी नु हैं जय दे जीजा कहां बावन जीजा जी घरे बानी खूब सास के सेवा करिया नो ना रे दीदी आ तेल लगैले जे आ गरम खाना बना के दे गोतिनिया गामी गुल बेनु तहार गामी न गोल भाई उन हरदम ससुई से लड़ते रहत रहे यही से जल्दी शादी कराउनी हम कहा नहीं कि हमरा बहिन लेनु अपन बेटा के बियाह करी चाची जी आ तब देख हमरा गरम गरम खाना मिली तेल तासन कुल हमर बहिन करी काम करता ही है जान जो दीदी तोर हमारे के गांव में बियाह हो त बहुत हम खुश रहिना ना तो जान जो कि कुछ अगर पर रहती ऐसे एक जानी नीमन ना रहती जे दोसर घर में बियाह शादी हो गई त हमरा के मानती जे जानती जे ना त हमरा के करी आई आजकल गोदी के करबा तू त 22 के केनियो ले घूम फिर के बीमार पड़ता है आ जाएगी हम तारा खाती बानी कुछ भी तारा होई त मेजे न बानी तारा का कुछ हां तोरा खाती हम अपन जान दे देम बुझाइलु तू हमनी खाती नो माई आ दीदिया दुनो अड़ीस जान जे बड़ बड़ीस त देख जोती एगो और बात कहतन तोरा से पहले सबसे खुश खबर ही होई त पहले हमरा के बताइए तब ओकरा बाद केहू के बताइए ठीक बा कहम नहीं
काहे हमहू तो ओकर मौसी लागम आके त माइए न ये जीजा के भेजिए सांझी में तो अच्छा ठीक बा विदा कर आ कहने नु कि हम जा तने 1 महीना के बा हाँ तो लाजे का बताई रे तोरा ले पूछो माने हमनी के बचपन में का करार रहे कि दीदी कोनो चीज कोनो बात होत रहे कोनो लड़की मारत रही त पहले तू हमरा से बतावत रही तू लड़किन के मार के आवत रही हां लड़कन के मार के आवत रही बताव हमरा के मौसी कहे वाला आवत के कुछ ना दोनों बहन के चिहानी में सलाह होता हां एक कने त नीमा कर दो कल नीमा कने के जाता नहीं जते नु ठीक बा जीजा के भेजिए हो कनिया देखो रोज आवेले तो रोज भेंट क के जाले कहनी कि दूल्हा तार हलवाई बन तनिक दिन बुनिया खिया त लाग चुता बुनिया खइबी रुक काल जीजा जे हैं त घर में बुनिया देम बाटे लेकिन बासी ना दे अथी कोइ रहनु सिकरिया हां गई रहे गिरे बासावा में कत के हलवाई के एथी रहे रे नु ठीक है काल हो जाए वाला बानी त कहनी कुट्टा टका ले आइब नु त टका बाद दे देबू तनी सुखैला लेखा हो गइल बाटे कटोरी में क के लेके आए ठीक बा जाता खिड़की में धरा दे तने भैंसिया करो के नीमक दे दी अच्छा ठीक सांझी खाने भेजिए बबुआ के ठीक बनो देख ले कुछ खिसियाली ना रे हां त हम जाना त नीनू चाची जी बढ़िया आदमी हनी का चाची जी कहेली से रे आ त आब नु हमारो तू भइने मम्मी जी कहो मम्मी जी कही अच्छा चल हम मम्मी जी को हम तोरे बात कर रहे तोरा पे हां माई फोन कइले तोरा बेरी रिचार्ज खत्म हो गइल बा नहीं के करत त तू कह दे पैसा वाला घर में आ गइल बे माई की मोबाइल रिचार्जवा कम से कम कह दे जान के ना करी ना धनी मनी घर में आइल बानी त का सोचबा कौन जान के धनी मनी जैसन बा कहलन कि कहां बतियावे के हम एजे बानी त आ दीदिया तार भीरिए बड़ी तार फुआ हुआ के बात हमरा पे आइए जैत ना करावे सब कोई काम में चल जाला नु तो फोन कहने ठीक बा ठीक है चाहतनी बबुआ के दे देम टिकी ना नाइटिया ना किस पे ना जौन देले रही ना ये जना पहिने ना ससुर फसुर बावन जा गाँव जाए तो पहिना कहिया चला बे चल तो फोन करम ठीक है बाटे चलिए चलल जाई घूम के आवल जाई मन नहीं खेलागत जे ये कह के अकेला पन्ना लागेला दीदिया भी आई जे हमू बानी अपन मिलजुल के कुछ करत रहनी जा तनी से बनावत रही ना कुछ तो देत रही ना वो देत रहेले बुझाइबे ना करला कि हम ससुरा में बानी कि नैहर में मन हमर लागेला ई जे बताव त तेलवा के शीशिया भर बुनिए जे पड़ल बउए माटी झुकी लागल बा ई ना बुझाला नु के छौके के बाद बुनी पानी आइल त तेल मसाला घर में ध देही का कहीं हो हमर लड़कियों के ना बुझाला सब छोड़ देवे लेके चला भौजिए करिहन अरे भौजी पर ठीक है बउए छौके के बेरिया याद पड़ी त छौका गुल के नहु बिगा गुल माई का रे का रे पहले ई बता मुंह में लगावेला केने केने बिगले बा ए जे रखल रहनी आ कौन पहले ई बता भौजी कहां गली रे सूट चपो के अगर में खोजे तनी त लगते नहीं खी आ का केने घुटन के निकलल हिया कबे उंगा काले कोने के भौजी चप दे तो वो ना चपनी जाए तो कोनो काम में बिजी रहल त ना चपले होई हां जान त बुचिया गए सब उड़ा गुल बा त कनी हमरा बिछा तक भूल भई ओ घर बहिनिया के यहां पास्ता वास्ता बनावे नतियन के जात ए से न रे न त भौजी के कोनो काम कहीं ना करे के त कर देवेनी हैं आगे निभा घंटा कुछ कह भौजी यार कुछ कम आइब जन भौजी कहे न तने होला कहां गो रहू कनिया भौजी कि भगवान के दे दिया स्कूल ले जा सा बन ठीक गई बा, हाँ। बना देला अपने हां राउर सूट दाब के झोरा में क के ध देले बानी हां कबे काम खोज तने मिला त नहीं के का बनवा के लेके आइलू ह पास्ता धीरे बोली ना तो बा गलती भाई हो आ चीख ली कर गिर भाई छोड़ दे जाए द हमार बहिन के हाथ के बनावल ह छोड़ दे जाए द ऐसे काहे कहतनी ना बंद कर दे बाबू खिसी आए लागे आ जा त तनी से चीख रे कहतई भौजी त बंद करा करा के भौजी बहुत मगर है बबुआ के दे जान देता बुची जी धरे बंद कर दे आ स्कूल ओकनी के विदा कर देनु हां आ कनी अनु के उ ब्लाउज जन सीए के बाटे न त सी द उ ले ले वाली त उन्ने घरे कम मांगत रहे कि जाई के बांगे कनिया के बुचे दे कनिया कनिया गोंठे पे तब खाए खाने बनाए परियो बस त उड़ा गुल बा आमा जी मने लोग हमारा फिर 20 गो रुपया बाटे रवा के 20 गो रुपया देतनी आ जाई गोइठा ले ले आई लिट्टी लगा देतनी अंगारी पर जवाइन मंगा दैले ना हां रे माई लिट्टी चोखा ठीक लागी हां ठीक है बा खा ले बबुआ स्कूल में से खा के आइए जी हसा हां त चाहे त तब ले जी, मोसे बना बाबू कहां बनस बहरिया बाबा से तैयार कर देले बानी जा ले दिया, जाके जा। बेगवा में तनी छोड़ दिया के वाले ना तो तनी गाड़ी चक्कर के डर बा हां सम गाड़ी वाला नहीं खसन आइल हो स्कूलिया वाला ये बुचे समझा देनी
किनारे से गोई नहीं है स्कूल में ले का कहने है कहने नु कि जौन मेहरारू देते सहे थुनु साया ब्लाउज हाँ हाँ कुलिन के बटोर के ले हम सीधे घर के काम काज क के सी देबू हाँ हम सीधे जान तो कने आहो बाई नु खखनु भो त क उ गरीब दुखिया है मुंह लागेला कहते के ता कनी वसी लेते हम साया ना सिवा देबू कन के धागा न लागत त कहते धागा दे देम जाए पैसा दी ना छोड़ दी हन देखा तनी जोतिया ले नु अपन बुचिया ले आमा जी 500 रुपया मांग के आ लॉस किन के लिया के धो देतनी आ धागा किन के लिया के धो देतनी आ आदमी के सबके के ब्लाउज सियम त दुगो पैसा मिली त पैसा हो जाई त बाद में ओकरा के लौटा दे कने तू कातना ता दिमाग चलेला होई थी लेखा बारूद लेखा कितना बढ़िया बात सोचेली तू आई रवा टेंशन मत ली चली तो पहले रवा दवाई खाई रवा खाती चाय मांगा के धोइले बनी बहनिया घर से चली बनी चली चाय बिस्कुट खा के दवाई खा चल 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 तक खियाई रवा के दवाई तू चाय पिला हो कने हां हम पियला है ज्यादा तू चाय पी ले लुनु तो जान हमके गर्म पानी दे दू मुनु चीनी डाल के तो हम पी लेम कने आ जानते बो स्थिति खराब बा हमनी के नु ऐसन मत सोची सबके खाती भगवान बावन एक दिन हमनियो के दिन दशा बदल जाई उ तो बइले बा चली पहले दवाई खइताई त अभी सूखल नहीं के सड़िया जाता नहीं फेन खंगार के डाल दे महकताटे आखे दादा का जाने कब दीदिया भेजी मछरिया भूख लागल बाटे आई कोनियो जना पूछत होइन जा क्या बड़ू का बोल क्या करत रू खाना बन गइले हाँ खाली भात बनैले बानी भात का है और बाकी सामान लेके आवतिया दीदिया मछरी भेजैले बिया एगो बात जान लो का हो ज्यादा आई कुल लस्तांगा लगावल ठीक नहीं थे ठीक नु काची लस्तांगा जी मछरी लेवो तो मछरी खियावो तो हई और तू ने रोटी भेजबो गली में एपर ले ऊपर कइले रोज हमरा ठीक नहीं लागती सब आराम तो दोसर कोई है जी हमर बहिनिए न हुइया ठीक बता बहिन ही आज बहिन भी है जितने प्रेम बानू उतने बिगाड़ो हो जाइए के चल के चली ठीक आराम देता कब बनाओ ये का सोचा तनी भगवान ले मनावत रहतनी कि हो माने जाए हमारे कोनो और काम नहीं है भगवान ले ये कुल मनावत चलतनी भर दिन आइए ना जी हम लगल लेके आई जी ना दो लाओ मछरिया भौजी देनी है कने के ले जाके दे दी है कितना सुगंध अच्छा होता दीदी के हाथ से मछली बहुत अच्छा भैया के खिया दिया लेकिन तीत बाटे पान खाना भैया न तो लागी ना को हाली माना त कोई नहीं कि न त खाई हम सुधरत नहीं चली खाली चली आगो उ कलसी अरे उ कने है ना भौजी के आई दोपहरिया में अच्छा ठीक है बाटे आई हो जा नीबो के अचार रख ले बने डिब्बा में ले ले देम तनी मंगले रहनी भौजी हां चली दे आ तू कना के कटहर के ना कटहर के नहीं के डलाई भैया के लियाई रही हूं दीदिया ओ बड़ा की अच्छा ना ना दो कहत हां आई रही ना पर त लेके आई रही नहीं के खत्म हो गई ना नहीं के दे देती ठीक बाटे जाता नहीं कह दे भौजी से तब ठीक बाटे बढ़िया लगता है आता ना तू मछली लेके आओ तू अचार दे ताड़ू देखो आज हम मना करते तारा के बताओ तनी समझाओ तू समझ लो ये सब चीज़ ठीक नहीं है कम करो प्यार रहे के चाहिए हम नहीं कहते कि प्यार मत रखो प्यार रखो लेकिन हई सब जो लेन देन बानू तो कम करो रउओ ढेर बोले लगी ना कबो कबो जी का जाने का माने दोसर को ही लेन देन करते तो गोटिया पट्टीदार आई जा कनु भाई जा बाकी तो बहिनिए नु हन जा हमनी के भाई भाई में आजकल ढेर नहीं बनत ठीक नु अब तो मान लगी गोतिए पट्टीदार हो गई बहन तार उनका घरे तू हमारा घरे आ गेलू तो खाना काट के दी खाई में ना रहे आज भर दिन उपासे रह मछली ना खाई में मंगा रहो तो का हो जाई ना खानी का कबो कबो पम का लगावे लगे नी खाई ना लेकिन आज ना खाई में मंगा रहो तो मंगारवा के दिन और दिन त ठूस ली ना गजब करत रही ना रउआ रहन चल देख देख नीमक तेल रोटी या प्याज लाव हम खा ले लेवा तनी रोटी नहीं के भात बा नीमक तेल भाते या प्याज लाव खा ले ठीक बा ऐठे के त खाली बाउए मैठे के बात अपन रहन नहीं के देखे कि हम का करतनी दूसरा के ऐठल देखत रहेगा भर दिन का ऐठतनी साला बताओ हमारा बहुत बेकार लगेला ई सब एकदम इतना लस्तांगा रखो गली में कबो तू ढांप के ले जा कबो ऊ ढांप के लावती है मतलब लागत है गजब ड्रामा लागत दिन में 18 हाली आवा जाए माई का हो का करतो जे घरवा में अरे बैठल रहनी है तनी कहनी है नु कि हसन दिन भइल बा खदिया बिगा जे त धाना में त सेट कर जाई त सब कोई मारा ना धुन खाद ले जाता बोरा के बोरा अच्छा आ हमनी के ना छिंटा जाई तो काहे ना छिटा जाई त उ कुल हमरा कहे के पड़ी अपन मन नहीं के ठीक बा बुझात छिटवा दे मौसी फोन कइले रहे का समाचार हो ओकरा लड़का के शादी बा शादी बा विक्रमगंज लॉज में अच्छा आ बोलावत है तारा के
आहो काहे हम के जी? कहाँ जाइम कनीवे ना चल जाई हन कहाँ मौसी जी के गाँव है? हाँ शादी बता तू ही नया नहर बाऊ नए बेटी पतो बियाह शादी में जाली सन त नीक लागेला अच्छा, वहाँ के राहुल कन्या बबुआ के शादी बा का? हाँ त तू ही चल न जा कन्या हम कहाँ जाई अब हम हमरा चल से जाई तो कहला से कि माई के लिया लिहा अच्छा कहे के ओकर काम है दीदिया के अब त घर वाले हम अम्मा जी चल सुनी जाई पहले हमार बात। सुन देखा तू जइबू त हम घर के काम कुल संभाल लेम अगर हम चल जाइम त तू घरवे में केनु काम हमार संभालबू बतिया सुनी रहुआ ना का? रहुआ बूढ़ पुरानिया बानी रहुआ कसहू चल जाइब हम नए नहर बानी उतना आदमी में जाइब अब वैसनो साड़ी कैसनो पहिनब त का कहे सके करा कुछ बाटे ना तब बाटे ना तब बहिन के बियाह कराइए देले बाड़ू तब बहिनिए से मांगला नैका नैका सड़िया हाँ ठीक है चल चल मांग ल का बहिनी करे रे के का बा? दिक्कत बा ना दे दी हन लगले बियाह बल मारे तब लगले देखनी बियाह निक निक लुगा लेके आइल भाई आमा जी देखी कपड़ा के बात नहीं के हाँ। बात इहो बाटे कि सब गहना गुड़िया पहिन रही आइगो हम हो जा रोल गोल पहिनम त अच्छा ना यही लगी खातिर नु बियाह करावल बाकी ऐचा पैचा करत रहिए जे त दुनो गहना बहिन मांगली है एक दू थान मांग ली ह। मंगल सूत्र का नाम के मांग ली है पहन के जाई है त फिर दे दी है तू चलबू तू तब मौसी औरी खुश होई हाँ मंगलसूत्र ना मांग मंगलसूत्र के सोहा के निशानी ना पहिनल जाला बहिनिया के हारावा मांग लेत नी त ना मांग ल आ मन टीका बा हां त मांग ल का दिक्कत बा बियाह भी जैते आके दे देम ना हां नैका छै गलवा मांग लिया पहला त उहे न कहत है कनिवा तू जइबू त हम बहरियो कर लेम घरो के काम संभाल लेम माई ठीके कहती है अगर हम तू रहबू त घरे के न करबू बतिया सही कहत है आ कोई ना कोई एक आदमी न जाई सब कोई त ना जाई अजी सुने मौसी जी ले फोन करके कह देनु कि सब परिवार आवत आटे ठीक बाटे सब परिवार माई जाते नहीं अरे कि बुच्ची जी चलम नु हमरा साथे हाँ। आ रउआ चलम नु हमरा साथे हाँ। हैं हां हम रह जाई आ मम्मी जी अपन दाइजे रह जाइम अपन गरुओ माल देखम सुन न कनिया ले तो वाला लिया कहत किने के त एगो बा गौवा ले मिलल बा तनी फीका कलरिया बा लेकिन दामी हवे लुगावा जानलू त उही ना दे दियै त काहे न दिया जाए तो अपन इंगू टिकुली किने के बता जा तनी संतोष के दुकानिया पे किन के ले आवत है गाँव में ले जाई ले ले आई त एजे ले सब ले लाने तो वाला सब हाँ सामान ये ले जैसे ला तो 10-10 रुपया वाला ले लेम नु ले लेम त माने जेका जैसन औकात बा वैसने नु दी उनका लड़का के शादी बा कोनो लड़की का कि धर। देवे के बा हाँ, लड़का सही के गो शादी रुपया बा बा हमारा भी रोवा के लेके देतनी गोड़ भरनी ले लेम ककही ले लेम आ नो पालिश ले लेम आवत ले चपला सुना ना ए आ ला है पैसा हम दे तनी माई के दे दो दे ला दे दा 200 रुपया दे दो 100 रुपया के गाड़ी भाड़ा बा उ हो न जाई गाड़ी भाड़ा के का लीजिए मम्मी जी का हो ले आई दो आई पैसा जौन लागी तौन माई लगा दी है बाकी लौटा के अपने ले नु के लिहा। हमरो बाकी बढ़िया ले लिहा 200 रुपया बा आ एगो डिब्बा चूड़ी के ले ले मम्मी जी हमरा के कैसा रंग लाल लाल आ पियर ले ले एगो हरदिया के दिने पहन ले मैं एगो बरतिया के दिने अच्छा ठीक है बा ठीक बा जा नु? तनी लेके आवत है छनो जाए कनेनु कि चली रउआ हाथ मुँह धो के आई खाना निकला तनी रउआ खा ली का बनेले होगे सब्जी भात बनल बनी सजन के सब्जी आ भात आ कनी आ खाली रउआ तब जाई बुचिया घरे आ जाके आ सड़िया आ गहना मांग के ले ले आवत ए तू जई हम न जी तो हम ही जातनी आ तबे न तैयारी करम पहले साली रही अब मैंने सड़ुआइन हो गइल बड़ी अब उनको मालिक बन तू ही जई है दोनों बहन अच्छा ठीक है बा हम ही जाइम तो चली आई खाली चल मम्मी जी का पापा फोन कइले रहन का कहतन तार पापा दिन रखे के कहत रहलन जा अच्छा तब ऐसा न देह में नैहर का जाए के बा देह छूट जी तब जाई ह तो ना 1.5 दिन ना रहती आज जीती फिर घूमम के दीदी आन जान ना करे के दीदियो जाती है ना त दीदिया तार पुरान चिरान भइली आ तहारा ऐसन शरीर बा भाई बाप के सोझा पेट लेके ठीक ना लागी आ अबू जैबू तिली तिली ई सब ठीक ना हो अच्छा पतिया लेम पापा ले फोन कर हाँ दिन सुदिन बनी नु अब देह छूट भगवान निमने निमने थी कह देस उबार देस त अपन जाता आवत रहिया अच्छा ठीक हाँ कुछ दिन घर परिवार के रहल जाला समझल जाला अभी पहला पहल आइल बड़ू देखे के न चाही बुची अइली तार दीदिया हाँ आओ दीदिया बैठा हो कन्या सास के सेवा होता ना दिले रतरनी बा माथे झारत रहनी कहरेली हाँ करे लिनु हाँ 4 बजे बानी नु खुश बानी नु हाँ एखनी खुश बानी हो 4 बजे उठ के जन जाके सब बाहर धोव अथी कर खाए कैसे आइली है आइल हई असही का हाल चाल बा कन्या ठीक बाटे बुढ़िया तार ठीक बड़ी हाँ रौरा के खोजत रही आ का खोजत रही घर त
कान के करता काम पे जात रही करे देखनी। हाँ ऊ ले ले बाड़ी वहाँ के खेतवा तनी सोहे खातिर हाँ सिंहासन के। अच्छा अच्छा तो सोहनी होता ना। कहत रही के घरी आवत नहीं खी बड़ी हमारा नहीं खी टाइम नहीं खेनु अब मम्मी के कहीं ना जाई हम कहीं दिन भर निकल खाली घर ही में रहे नहीं तब कहीं नहीं टाइम नहीं के निकलबे ना करे ना घर से तो बेटा हमर लड़का बाकी कहीं जा ही ना देवेला। कम जा तनी बियाह में के करा मौसी जी के लड़का के राहुल के बियाह बा। अच्छा तारा बुढ़िया के बहन की है। हाँ हाँ अच्छा कौन तक गौआ है होने एथी दे बक्सर देने बना हो बबुनाउरा। तो कोने के बियाह में के तनी सड़िया देती आए तो ले ली है पहने खाती हाँ। साड़ी नहीं के अब बाटे वो पायल गोल बानी तब बियाह में के गो तनी भारी दुगो सड़िया लिया के देती। इधर आहो कनिया लुगा निमन न खाओ ना ना तुम्हें कने नु के गो इनका के तो 5-6 हजार का तो बिया होती ले गोल बानी हम देखबे कइलू। उहे कुल सोचनी हां के गो तिलका के पहिन लेती आ एगो बरतिया के गो हरदी मटक कोड़ तो बिया होती लुगा ना नु देल जाला तो ले हर राखब ना पहिन साल माथे भी नहीं खेलागल ना। ई तो बुझाता कि मंढकिया पके लुगा हां हाय मांग पकड़ रही है हाय रहे दा बिया होती है ई हरदिया के दिन पहिन ले में अच्छा लागी। ले दर बच्चे एगो है देना ले ता बिया होती है दे तड़ू जा दी मम्मी कोनो बात ना है ये हमार बाटल बा कोनो बहिने नहीं है दोस्त तनी जाई ना रो घर में तन बहनिया से काम बा। हाँ अच्छा तो काम कल हां कल जे भाई बतिया लगे कोनो माई के दुख सुख का बतिया बुझल हां उहे कहत रहे रख देम आइम तो हम सरी आइम जतिया सुना ना काली जो पेनी है ठीक लागत न हाँ ठीक बाटे यही से नुआइनी देखो बहन के बियाह करा नी तो कहता ना हमार सुख बाटे आई लगो आ कने नु कि तनी अपन काना में के सोना के झुमुकावा दे दे 3 तलियावा अपन गालावा के हारावा एगो दे दे आ ठीक बा आ टीका ओकरा पर लगा के सेट दे दे आ तनी अपन आला जौन चूड़ावा डोलिया में पहिन के आई रहीस उ चूड़ावा लिया के दे दे। रुक जो बूढ़ी ले पूछ ले तानी गहना गुड़िया के न बात बा देव दी हम तब न ठीक है जू उहे रख ले भाई रुक जो पूछ के आ चलो बहन बिया तो केतना हमारे एथू बाटे अब हमारा के दुनिया वाला ताना ना मरी हस ना केहू हंसी अब नहीं खे पहले तो लुगरी पहन के चल जात रही पेवन साट के लेकिन अपन बहन के रहते कबू अब पेवन ना साट मैं चीज़ के शौक पूरा हो जाए अपन भगवान ने खन दिले तो का हो जरूरत पर दूसरों से पूरा होखेला। देखो ना कुल मकेवा सुखवा देली कनवा कौन की आगी धरा दे तनी हो तगड़िया में मम्मी पक्का देली का हो पका देम सुनी न मम्मी दीदिया कहती है न त अपन गहनवा सब देना हरवा ओरवा आ 3 तलिया कान में के झुमका चूड़ावा ओड़वा सब दे दी न मम्मी जाती है बड़ घर के शादी में ओ जा सब निमन निमन पेन ओढ़ के आई हसन त का कही सनी ना पेनी ओढ़ी त कि ठीक नहीं खे आहो कनिया एगो बात हम देखो अब कहल ना चाहत रही लेकिन कहत तनी नून देत रहू तेल देत रहू लेन देन कैलू सब कैलू तेल देलू तरकारी देलू भात देलू दाल देलू सब कुछ हम देखनी हम बर्दाश्त कनी अब लुगा कपड़ा देलू उहो बर्दाश्त कनी बियहुती देही पोके जन तारा के चघौले बने आदमी कहला कि केहू के ना देवे के मतलब महतारी बाप के ना देवे के तौनो तू उठा के दे देलू और अब गहना गुड़िया के लेन देन हमरा घरे होखे लागल हो आय ई कौन रिश्ता हो बियाह करल बे त का माने हमरा के किस्मत एथी कर देले बाड़ी ई कौन रिश्ता हो उ दे दी मम्मी जी गहना के रिश्ता अपना महतारी से ना चल रहा आ तू बहन के रिश्ता जगह और ओजा के बहनों को बुआ के ला दे के ए जगह के दया दही है हमारे ई सब हमरा से ना सब परी बियाह करे के बड़का एहसान नहीं की हमरा के कइले हाथ ना इतना तेल पेरा के आवत रहला बोतल में गत्ते से दे देत रहू हैं मैंने हम राजा बनते हमरा के उजारा केतन बियाह करौले रही जा कह दिया ई कुल कम रिश्ता ना रखम हटो सब कुछ बर्दाश्त कर सकी ना तारा के कहता ना 4 लाख के गहना चघौले बनी हम 4 लाख के गहना आ एगो में से भुला जेतो उनका औकात बा के किन के डांड चुका दिया सन आए
एगो नाक में के नथनी न गिल्टी के न पहने ऊ 5 गो पेवन सटली 5000 के साड़ी पहन के बियाह में जाई ओकरो कत आदमी देखतवन है बताओ हो आय बियाह करल से कि सौदा करल से अपन फायदा खातिर न बियाह करल बियाह के एकरा घरवा के धनवा हबे खमे हम ई कुल बाजा ना बाजे तुम कुछ हो जाओ और का तनी के 10 रुपए के झमकौए पहना के चली हम ये बुचिया लेट होता जल्दी से लेके जाई लिया वो गहना लेट होता कहीं से नू जीजा जी तहरा कुताई लुखियन जाए खातिर सब तैयारी कर देले बानी का कली है सासू जी देख दीदी गाना देवल कोनो बड़ बात नहीं खे लेकिन ओमे लेगो भुला जी तो तोहनी के बनावे का औकातो नहीं खे ठीक बा हमार बूढ़ी माना कइले बड़ी गाना देवे से हम गाना नहीं दे सकत हम अपने परिवार के खिलाफ ना जाइम जुतिया तू कैसे बतियावे लगलिस रे अपन बड़ बहन से तो कौन गलत कहताई तोनी से कुछ बनी आज तक ले औकात बा तोनी के कुछ भुला जी तो देबू सन हमार हाँ उतना हमार 4 लाख के गहना बाटे चढ़ाइले बड़ी जा तो खोजियन जे हम पिन काहे ले देम हाँ तोर बड़ बहन से तोर गहना जरूरत बा पहले तोर सास ससुर जरूरत बा के पहले तोर बड़ बहन भी यही बता हमरा खातिर हमार परिवार आ गहना हमार जरूरी बाटे कबो हम ना सोचले रही कि बहन हमार बदली देख जोतिया हमारी उम्मीद तोरा से ना रहे कि हमारा आज बहन हमरा के भुला जाए आज देख आज हमरे दिन बा कि तू राज करत ऐसे घर में आ रानी लेखा बाईस जनलिस तू अपन दिन मत भूलो कोई कोई के किस्मत ना बदलेला ठीक बा इहो जान ली है तू दिन मत भूलो जा हमार लिखल रहे ओ जे बियाह भइल बा ना कि तोरा कहे से कोनो इरादा ना रहे एकरा सही से बतियावे के लेकिन हम मजबूर बानी भूला जाए कुछ हो तो दीदी के उतना पैसा रुपया भी नहीं के कि हमरा के बना के दी लेकिन का करी हम तो अपन परिवार के आगे मजबूर बानी हम कहाँ से दे माई बाबू बात हमनी के गरीब दुखी है बाटे कहाँ से दी इतना रुपया पैसा दे को जानी गाना बनवा दियन जा अतना दिन ने दीदी के हम कुछ ना बोलनी लेकिन का करी गाना गुड़िया के बात रहे बोला ही के पड़ल कहानी बुचिया जेबे मौसी की है तो हौ दुगो सूटवा धले पियादा का गुलाबिया अरे मैं ढील हरे पहनो तो ठीक लागी रे तो चपा दे भौजी हाँ मौसी पियर का डालनी है गुलाबिया ना काहे बरातिया के दिन ना पहनबे लौजवा में बड़का बड़का पहन ले अच्छा हेजल बतो हाँ जन भौजी के गाँव ले ना मिला रहे हाँ, हाँ। उहे पहन ले ठीक लागी तो ठीके बात देखा जाइए अच्छा तो ठीक निमन बा से सब रही सामान सरिया ला तू सामानवा ले देलू मई हाँ सब ले आ दिले भाई कुलावत कनिवा तो मने कौना में कौन सेट करता ले आके अपन सरिया के ध दिहन बढ़िया बढ़िया ले लू कि साधारण ले देलू है साधारण ले लेबे नहीं होता पर कैसन दियाला जानत नहीं खे दीदिया के मने गरीब पैसा तू अपन अब जींस पैंट जन सिले लिया देला हाँ सब ले देलू सब बैग में डाल देल बनी वही जे पहनम तो ठीक लौजे है में जाए तो देख बियाह बीती आ जाई ह जाए हाय ला ई का हो गई हो का होल हो कने भौजी हां का होल हो काहे रोत हो अरे ई का हो गई अरे बतिया बताओ काहे रोत हो अरे का भइला का भइल हो हमार जी आज हमार बहन धन सठवा बनतिया तो बतिया बतावा धनी बनती तो मने भइला कहता है कुछ अरे बोलला भाई का बतिया तो पहले बताइबो कि टूटना धरबो एगो ओकरे से गहना ना मंगनी उ हमारा औकात ना पे लागलिया कहती है कि तोरा औकात नहीं के हमार गहना बनवावे के भौजी तारा के मान हाँ तो ना ओकर बोली निकले लागल हैं तू ही धाधाई रहू कि बियाह करा दिया जतिया के बियाह करा दिया चुप हो जा ना तो उनकर कुंवरथ ना उतरित ये हम ना खाना फेरा तो रहे यही से गोतिया में बियाह ना करावे के चाहिए गोतिया में बियाह करला के मतलब इहे ने की ह खखनत नु रही के एगो सुघर लड़की लौकी त कही ह सुघर लड़कियो ले ली रुपयो ले ली घर भर गइल आज बाका सेठ बने लगली हैं गहना ना दी तो बन जाई कपड़ा ना दी तो बन जाई लेकिन हमार बहन हमरे से हमारा औकात नाप देलस आज हमरा एक रहिए क्या गोइला मजी रे बताए चुप हो जा रवा मत माई भौजी पहले ही मना करत रहे कि ओतना ना आज जे मत रख ओतना लगा हम कहत रही कि चला हमार बहिन
ओकर बिगाड़ना ओकर बियाह हम अपना मामा के लड़का से करा देब तो ई कहली कि ना देवरे बबुआ से करा दिया। तो ई के जानते रहे कि आगे चल के ई कनी के घमंड हो जाई हैं? चुप रहा। दूर के रिश्ता निमन होला। अभी हम ई बात के पूछ के आवत हई कि हम अपने पतो के अभी एक शब्द ना बोली ना, ओकर हिम्मत कैसे भल के उ बोल देलस हैं? धन के घेर घमंड हो गइल बा ओकरा। चुप रहा। अबे हमें आवत हई पूछ के ओकरा ले, ठीक नु? हम बल्कि चल ऐसे जन रोल गोल का बहुआ पहनी है उहे पहन के जाई है। सोना चांदी के पहन लगा। अरे बुचिया जेकरा सोना चांदी बानू उहे नहीं काहे ना सोना चांदी पहनियन, सोना चांदी पहन के जइया हम ले आइब। हम लोन पर जाते लोन पर ले सोना चांदी, रोल गोल काहे पहनियन? एगो जिद पर बेटा बेटी ना होके ना तो धन दौलत का कौन एथी चीज बा? अबे कहे से आज हम भाड़ा पर लेके आई बाकी गहने पहन के जइया। बतावा रोत हमार मेहरारू ने से आवती है एकदम मुंह बंद कर। अबे हम पूछ के आवत हई कल, ठीक नु? जैसे बनी देखो तो क्या गइलू धधाइल तू धधाई रहू की चलता चलता चला आवत चलता चल ए पूरा सखी के चलता ओकर इतना हिम्मत हो गइल बा। बताओ बबुआ तू ही कि जबे ना तबे आवत या तली है त तली हाउ द तली हाउ द बता गहना गुलिया पया गुलिया हमरा लया के कहती तोर मौगी कि मम्मी जी गहना दे दे, हमर जीवे लह गुला एड़ी से कपार जर गुला। ई को रिश्ता है? ओकरा के हम कहिए समझावत नहीं कि देख लस्तांगा कम रख, लस्तांगा कम ये गहना हो कि महतारी बेटी में जान मारवा देता, आई गहना का लेन देन होखेला गले हैं? मैंने यही खातू बिया पट्टीदार के हम अपन कुल 4 लाख गहना दे दी। तो मैंने यही खातू बिया हाँ बड़का एहसान का त कइले बिया ओ हमारा प एहसान के लिए बिया के अपन रोए के नहीं के चल। अबे हम ओकरा ले पूछत हनी आवत ऐसे में देख आवे से का डर का लगता है? चलता मैं चलता चलता चल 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 उ लोग क्या करता काजी माने घेर दउआ माने बड़का नगर सेठ हो गनी का हो गइल? माने हम पतो ही के काहे रो बोलनी है ऐसे? हमरा काहे इनके बात विचार हो? बात विचार ना हो हमरा तारा बात विचार हो? के रहला घरे रउआ ना रहनी उ रहला है नु धर पतो ही या इनकर बहिनिए नु या अपन में का बतीला जना कइला जा हम का जानता नहीं। कहां बाई तन बोलाई त कने में ए कने सुनते नहीं मत अपना आंख में आंसू मत गिरावा। त आंख में आंसू गिरा त हमरा दिल अच्छा त ई दू गो बहिन भाई जाय अपन में का कॉलेज ना कॉलेज का बात बा? का बात बा? हाँ। का हो माने बाका महाराज की यहाँ आगलू तो बुझाता हो के तारा नहीं खता हाथ माने कहा ना तार का नाम का बा? एगो साड़ी एगो गहना एक थान दे देबू त बुझाता हो के माने काहे दी हमरा से बतियावा ना हमार परिवार है काहे दी गहना काहे दी काहे धर्मशाला काहे जा खुलल बा? काहे बियाह करा के बिना कहलू माने बियाह करा के एथी हमरा के माने एहसान का बड़का कर देलू उपकार कर देले बाबूजा बियाह एक दिन करल जकिन के करके नोच के खाई में काहे कौनो चीज ना तेल ह नून ह घी ह अचार ह इटिन ह टिफिन ह सब इधर जात रहे अब कौन चीज कर दे? हां तो घर ले हमर खर्चिए चलत काहे कतन बियाह तब काहे फाटत तो लोग खर्चिए खातिर तो करे वाला जा ना तो कहत रहू कि बबुआ के कुआरा से उतार दा कुआरा से हां तो कुआरा से एगो पूछना न उठाओ ना बबुआ के ना हो सुना हमरा के पूछ दो तारा लेखा भिखार के बिया हो गई हमारा लेखा आदमी के ना बिया ना हमरा धन दौलत के दुख बा। तारा धन से बात मत ना ना देखत हम कौन के बाड़ा अब दियावा देनी जता बोली का दिवाली बाड़ू हो अपना के कर बाप के बा के हमने के दिया सन आय हाय कुल झमकावत है कहां के तू का किन के तू किन के देले रहू तू किन के देले रहू लइका के बनिहारी करत करत जीवन भ बार पाक अब गइल कह दे लगल बगेरी हमरा भी करे सुना ना कह दे जाके हलवाई के काम करलन जाके जिलेबी छाना दूसरा का दवा दुआर पर दरवाजा पर उहे छाने लन हाँ, नु त जाके किन के हुरे फ्री में ना नु फ्री में तारा घर हमनी के मतारी बेटा बेटी मेहरान के सबको बोली निकलता हां निकली देख दीदी आई जे दुआर पे हमरा कच कच नत कराओ ठीक बा। देख तू अपना जबान से हमरा के दीदी मत कहो। हमें त ना जाना तनी के हमरा खातिर आज ले हमर कोनो बहिन नहीं के तो तू फौज लेके बिया फौज लेके तू मार गोली से हमरा काटी ठीक बा। तो आवत रहिस ना हमरा घर बा तो तोरा फायदा रहे हमरा से। इहे चुप रह। ए जे बियाह करा दे जे बियाह करा दे आ इहो कहत रही ए जीजाजी हमरा के अपने गांव में बियाह हां करा यही खातिर चाटे खातिर खर्ची चलावे खातिर त बिया अकेले बड़ त पूरा घर के धन लूट के ले जीबो हम धन लूटत नहीं हमरा घर खाए के नहीं के काहे गहना बहुत मांगेले? तू अपन धन देखा काहे गहना बहुत मांगबा? भइल बा धन काहे गहना तार मेरा सुन ना ए आओ गहना तारा के दे दी त नी मन बजा गहना काहे दी हम काहे गहना देम हम ना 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 तू रख गहना ना देबू त बोलाबू ना का करे मांगे ली है ठीक बा गलती कइला है के बहिन हम नहीं की बोलले बना दे कुछ खाए के मन करे ना मछरी मुर्गा त अपना के नून तेल जुरल है बोतल के तेल नु चोरा के लेके जात रहे हमरा घर से लुकवा के हमारे घर में हमरे से लुकवा के आ एक खिलाड़ी देत रहे देख तोरा घर से काम करे के बत जो करे घर रहिए
बहन वाला भइल बसन तू तो जाइबे के जे कच कच करवाइबे बताऊ हमरा के ना आइल बनी तू हमरा के देबे आओ से लेके तोर का बा नहीं के बोले के तोरा दुआरी पर थूक के जाता नहीं कि कबो तोरा दुआरी पर ना है मम अरे जो ना आवत रही सब फायदे होत रहे कहले बिया तू लेके जब बियाह करा देलू बोली निकलता है तहन नहीं के कहे हम पड़ जाते हैं कि गोतिया में बियाह न कराए आ तू सुना मेहरारू के बात सुन के बाउंड्रिया मत नहीं तो भुला मत दिलू धन के घमंड भइल देखा का कम बोल चांद चुप ए मुंह बंद कर देखा। फटक डांट टूट जाई करी ज्यादा बोलबा जाइबे जैसे कि दू उठा दीही हम निकल तो बंदूक रे निकल तो मारा निकल खाए तो उड़ जी वही करी हटा तो हट ये शैतान कहीं का बंदूक तो जन के जान अरे चल निकल द्वार पर हमरा हट अरे चल निकल गांव में धतूर बानू तो कबो कामे आ जे हमनियो के कामे आइन जा आ हमनियो के कुकुर लेखा से तू हमारा काम में ना आईबू कुकुर आदमी काम ना आई खाली भोंके के काम में आई रे कब जनता राबने धक्का झटका कर मारता का सब कुछ चल गुल त लइके पे हाथ उठाल जरूरी बा काहे लड़की बोली काहे लड़की बोली हमरा तो ये नहीं के बोला का तू तो नहीं के हमर दुगो बोलता सुनता बड़ी चलो जना अपन पतोहिया के आवत रहे तो फायदे रहे घाटे ना रहे ओठ मुंह चला चाटे खाते ना आवत रहे हमार तो में बा कि हम देत रही उका दियो भी खराइए तो ने निकाल दे बुझे करे दिन में के घरा में बाल न तो ना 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 न त सांझे जे तू बिहाने हसुआ उठाई तू अरे जा बोल ले लू सारा गलती है शैतान में बा एकरा का मना करत रही हम अच्छा का हो दीदिया ला रिश्ता चलावत रही चल ले कम भर रिश्ता भेज दे उनके कोई घरवा में भइल बा माया फूटत दीदिया खाती कहत नहीं कि गोतिया गोतनी हो गई अबे तू तनी दूर रह त मानता नहीं कि गली में कबो ई कटोरा लेकर दौड़तिया कबो ऊ कटोरा लेकर 9 बजे रात तक दौड़ते हैं कटोरा लेकर शैतान लेके ई चल घर में सब डरा में लगवैले बिया अरे बाबूआ एगो बात हर रमो से जाके कह दे कि ढेर ओकरा साली खातिर उहार छूटत ना तो छोड़ देतन जा उहे रखी अपन अपो ठीक बा ओकरे साली भइल बिया दुनिया ऊपर बियाह करवले बहुसन मान जाई ओही में भलाई बा त बियाह करा के बुझत कि कतना बड़का रजिस्ट्रेशन करा देले बसन हमनी के बई लिखवा देले बसन कि तू बियाह करा देनी हम आ तू जिंदगी भर हमरा के बैठा के खियावा ओन द अपन धन द दौलत द सब द यानी के काला में हमरा ना गाड़ी मिलल ना कुछ मिलल सही भिखार लेखा बियाह कइला सने आ दुआर पर गई तो गैस बार के दुआरे बरियात लगल शांति रह हम रुक ना भर गांव फरिया देते कि हमारा गांव घर से चटला सन खैला सन आ अब ना कि जे खाए पिए के देते कन के उहार छूटता उहे न दुख बा गहना मांगे आओ बताओ आज गहना मांगत कल कही कि घर के कागज दो हमारे काम बहिन है बताओ ई कौन रिश्ता रे शैतान लेके आई जानते कि हमार बहिन है यार बहिन हिया तोर बियाह है यही लालच में कर ले बिया के घर के लूट के हम खत्म कर दही तो ऐसा बाजा ना बाजे देब हम भाई हमार जान जाले उड़त चिड़िया के पाँख गिने ले भौजी हम तो बियाह करा के फंस गईनी है बुच्ची जी तारा के होती है घरे मैं समझावत रहे कि देखा शादी बियाह करावत आलूनु ता सोच समझ के करई तो तू का कहत रहो कि ना मम्मी जी कोनो दिक्कत ना होई आज बुझाता नु कि कोनो वही घड़ी दिक्कत हम होता माना करत रही इनका के लेकिन बात ना मनली कहते के बहिन हिया हाँ जो हमरे दिन बाकी अम्मा जी वैस करतिया भारी भारी साड़ी पहनतिया ज्यादा चुप रहा हमनी के बाइन जनू सब परिवार तारा कुछ के कमी हो जितना में बाइन जा उतना में तारा शौक पूरा करम जा दूसरा के देख के नु खखुआल ना जाला का हमू सोना के हारे पहन ली ता गिल्टी तारा काम में आई चुप रहा रो मत आखिर बताई के कर देन बा हमरे दिन से नु वैस करतिया राज वो करतिया सब भुला जाला इदमी इदमी कहला बियाह भइल अबे अगुआ पछुआ में गोलन त तू अगुआ बन के बियाह करौलू त अब तारा के जिंदगी भर का लेके चली हन लेकिन उ तना बोलत रही रे हां पहिले ना बोलत रही तना बुढ़िए सिखैले हुई रे तब का तो जानता है कि ना के कैसन हई सुनीता सिखैले हुई सपना में माई बेटी के काहे केतना लेन देन करत आलू कहती ना मछरी देवे गई रही ना माई त नाक सिकोरत रहे के आवती है जाती है ओकनी के मन में रहे के कनी ले झगड़ा कर ली जा लेन देन टूट जाओ न त सालों भर कुछ ना कुछ घटल बा मांग हइए कहीं के आमा जी हमार बहिन हिय कुछ मांगी न त दी ना हम त माना करम के मत जा जौन बात तौने में बनावा खाई जा हम आज जातनी मैं माई से फोन करके बात बतावे अब बताइए के का ऐसे से करती है उनको का टेंशन देबू का करबो तार माई जाके एक में खुद ना करा दी अब का आइका के हम कहत रही कि देखा दू गांव में बियाह होई त नेवता हकारी जिंदगी भर चली राई बात बना रही त ई कहते बहिन हिया का भइल बा करा देते त देवर बबुले करा त देलू कि जौन ना कहे के तवन हमरो के इज्जतिया हमरो लेलू अपनो गवावलू
के जात रह त नून ले लू त तेल ले लू त चाहपत्ती ले लू सब त घुट के ध देली हम आई ले बताई तो ओकरा के फोन करके बहुत डांटी डांट के कुछ ना करियन जा जा तार माई नु डटी हां डट तार माई के उ त बात ढेर बानत है कहत रही वही घर के मत करावा हो त कहते कि ना अपन बहिन है जाए त हम ऐसा घर में आइल में उ तनी आज निन्ना घर में भीरी पंजदा रही त अंचा पंचा चलत रही या अंचा पंचा चलावे खातिर बियाह करौली कि हमियों में विरोधी भई मार भइयो कत रह के जाए दे रे बुचिया हो जी त एके गांव में रहिस अपन दुनु बहिन नु त अपन निमन से रहिस आ आज उनों को बुझाते हो कि का होता मसल ये सदिया बिहावा दू गांव में भई रहत लेन देन ना होता लेकिन नेवतावा चलत नु जब बियाह शादी लागी तो उ होती हो जाती दोनों बहन के रिश्ता बनल रही जान तो बहन दू गो रही सनु एगो बड़ घर में चल जी एगो छोट घर में नु त ओकर इज्जत ना करी छोट घर वाला के इहो सोचली है करता उ चल खा ले मांग के बलिए खाना खाई के ना खइयो रे हम कहब त काहे ना खइहन खाता नहीं ऐसी रोज पीटा था यहाँ तरह के खात हई चल बाबूजी कहाँ गए ना रे बाबूजी